ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे। दुर्गा सप्तशतीमा जम्मा 700वटा श्लोकहरू छन् र त्यो अध्याय 1 देखि अध्याय 13 मा बाँडिएको छ र त्यो श्लोकहरू पाठ गर्दाखेरि हामीले एकदम भक्तिपूर्वक र त्यसैमा डुबेर चाहिँ पाठ गर्नुपर्ने हुन्छ र त्यो चाहिँ अनुष्टुप छन्दमा लेखिएको छ र अनुष्टुप छन्दलाई हामीले पहिलाउनु पर्यो। अनि पाठ गर्दाखेरि अब कसैले चाहिँ के गर्छन् भनेदेखि एक एक अध्याय अथवा दुई अध्याय पनि पढ्ने गर्छन् र यो दुर्गा सप्तशतीको पाठ गर्दा चाहिँ सम्पुटित गरेर पढेको एकदम राम्रो हुन्छ। जस्तो सम्पुटितको लागि त मैले योभन्दा अगाडिको भिडियोमा पनि हालेको थिएँ र जस्तो देवी प्रपन्नार्ति हरे प्रसीद प्रसीद मातर जगतोऽखिलस्य प्रसीद विश्वेश्वरी पाहि विश्वं त्वमीश्वरी देवी चराचरस्य, यो पनि गर्न सकिन्छ। अथवा रोगान शेषान पहंसि तुष्टा तुष्टा तु कामान् सकलान् अभीष्टान् त्वमाश्रितानां न विपन्नराणां त्वमाश्रिता ह्याश्रयतां प्रयन्ति, यो पनि गर्न सकिन्छ। अथवा सर्वबाधा प्रशमनं तैलकिस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्वैरिविनाशनम्, यो पनि गर्न सक्यो। अथवा सर्वै माङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते, यो पनि गर्न सक्यो। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते, यो पनि गर्न सकिन्छ। र यसमा चाहिँ 3टा भागमा बाँडिएको छ। जस्तो पहिलो अध्याय प्रथम चरित्र सिद्धिन्छ, त्यस पछाडि मध्यम चरित्र अनि उत्तर चरित्र भनेर हामीले यसरी गर्छौँ। र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डाय विचे, यो चाहिँ हामीले यसमा जप्ने मन्त्र भयो। ऐं भनेर चाहिँ पहिलो अध्यायमा सिद्धिन्छ, ह्रीं चाहिँ दोस्रो तेस्रो र चौथोमा सिद्धिन्छ, र क्लीं चाहिँ 5औं 6औं 7औं 8औं 9औं 10औं 11औं 12औं 13औं अध्यायमा गएर सिद्धिनुहुन्छ। र पाठ गर्दाखेरि कुनै एउटा सम्पूर्ण मन्त्र लिएर प्रत्येक श्लोकको पछाडि गर्न सकिन्छ। र अहिले चाहिँ मैले एउटा सम्पूर्ण मन्त्र लिएर पाठ गरिरहेको छु। यसो गरेर गर्दाखेरि अत्यन्त फलदायक हुन्छ र घरमा सुख शान्ति समृद्धि पनि हुन्छ र देवीले हामी सबैको कल्याण गर्नुहुन्छ। जय नमो नमः। ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे। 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 ओम कालरात्रि देव्यै नमो नमः। ओम कालरात्रि देव्यै नमो हरि ओम हरि ओम। ओम दुर्गायै नमो नमः। ओ अथ दुर्गा सप्तशती प्रथमोऽध्याय ध्यानम्। खड्गं चक्रगदेषु च परिगान् शूलं भुशुण्डीं शिर शङ्खं सन्ददतीं करैश्चिनयनं सर्वाङ्गभूषावृतां नीलास्मदिमास्य पादशकां सेवे महाकालिकां यामस्तौ सविदे हरौ कमलजो हन्तुं मधुं कैटभम्। ओम प्रथम चरित्र ब्रह्मा ऋषि महाकाली देवता गायत्री छन्द नन्दा शक्ति रक्तदन्देव बीजम अग्निस्तत्वं ऋग्वेद स्वरूपं श्री महाकाली प्रीत्यर्थी प्रथम चरित्र जपे विनियोग। ओ नमः। ओम नमः चण्डिकायै। ओम ऐं मार्कण्डेयवाच शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते।
सावर्णी सूर्यतनयो यो मनु कत्यतिष्ठम निशामय तदुत्पत्तिं विस्तरादि गदतो मम शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते महामायानुभावेन यथा मनन्तराधिप स बभुव महाभाग सावर्णिस्तनयोरवे सर्वबाधा प्रशमनं तैलकी शैक्लेश्वरी एवमेव त्वया कार्यमस्मद्वैरिविनाशनं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते स्वारोचिसिन्तरे पूर्वं चैत्रवंश समुद्भव सुरतो नाम राजा भूत समते चितिमण्डले शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते तस्य पालयत सम्यक् प्रजापुत्रा निवोरसन् बहुभूषत्रवो भूपा कोलाभिध्वंसिन सदा शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते तस्य तैरभवद्युद्ध मति प्रबल दण्डिन निनेरपि सते युद्धे कोलाभिध्वंसि विर्जित शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते त्वत सप्रमायातु निज दिशाधिपो भवन् आक्रान्तस महाभागस्तैस्तदा प्रबलारिवे शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते अमत्यैर्बलिभिर्दुष्टै दुर्बलस्य दुरात्मभिः कुशुबलं चापरितं तत्रापि स्वपुरे तदा शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते तत्रुमिगया व्याजेन ऋतुस्वाम्य सबुपति एकाकी हयमारुह्य जगाम गहनं वनं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते सतत्र समुद्राच्छिद द्विजपर्य समेधस प्रशान्तस्वपदाकीर्णं मुनिशिष्योपशोभितं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते तस्दौ कञ्चितकालं च मुनिना तेन सद्गत इतस्य तस्य पितरस्तस्मिन् मुनिवराश्रमे शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते सुचिन्तय तदा तत्र ममत्वाश्रय कृष्णचेतन मत्पूर्वे पालितं पूर्वं मया हीनं पुरमेतद् शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते मद्वृत्तेस्ते रसेद्वृत्ते धर्मतः पालिते न वा न जाने सप्रदानो मे सुरो हस्ति सदा मद शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते मम वैरिवशं यात कान्भोगानुपलप्स्यते ये मम अनुगता नित्यं प्रसाद धनभोजनै शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते अनुवृत्तिं ध्रुवं त्यज्य कुर्वन्त्यन्यमयि वृतं असम्यक् भवसि व्ययशीलैस्तै कुर्वद्भिः व्ययम् शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते संचित शोधि दुःखेन क्षयं कुशु गमिष्यति एतच्चान्यच्च सततं चिन्तयामास पार्थिव शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते तत्र विप्राश्रमाभ्यासे वैषम्यकं ददर्श स्वपृषतेन कस्त्वं वो हेतुस्सागमनेत्रक शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते सशक इव कस्मातं दुर्बना इव लक्ष्यसि इत्यकर्णपचस्तस्य भूपते प्रणयोदितं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते प्रत्युवाच शतं वैश्य प्रसया बनतो नृपं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते वैश्यवाच समाधिर्नाम वैश्यो हमुत्पन्नो धन्यां कुले शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते पुत्रदारे निरस्तस्य धनलोभाद साधुभिः विहीनसधनिर्धारे पुत्रैरादाय मे धनम् शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते वनमव्यागतो दुःखी निरस्तस्य बन्धुभिः सोऽहं न वेदि पुत्राणां कुशलात्मिकम् शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते प्रवृत्तिं स्वजनानां च दारुणां तत्र संस्थित किं नु तेषां गृहे क्षेमं मच्छेमं किं नु साम्प्रतं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते कथं ते किं नु सद्वृत्ता दुर्वृत्ता किं नु मे सुता शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते राजवाच ऐनिरस्तु भवा लुब्धे पुत्रधारा देवीर्धनै शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते तेषुं किं भवतः स्नेहम् अनुबध्नाति मानसं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते वैश्यवाच एवमेतद्यथा प्राह भवान् अस्मद्गतं वच किं करोमि न बध्नाति मम निष्ठुरता मनः
शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते सत्येन्द्र प्रतिस्नेहम धनरूपे निराकृत शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते पति स्वदनहार्दं च हादिते सवेमन किमे तन्नाभिजा नामी जानन्नपि महामते शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते यत् प्रेम प्रबलं चित्तं विगुणे सुविद्वन्दुषु तेषां कृते मेनि श्वासो दौर्मनस्यं च जायते शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते करोमि किं यन्न मनस्ते सुप्रीतिसुनिश्चितं निष्ठुरं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते मार्कण्डेय उवाच ततस्थौ सहितो विप्रतं मुनिसमुपस्थितौ शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते समाधिर्नाम वैश्यसौ शतपार्थिव सत्तमं यतो यथा न्यायं यथार्हं तेन संविदं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते उपविष्टौ कथा कांस्ते चक्रतुर्वैश्यपार्थिवौ शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते राजवाच भगमस्त्वमहं प्रष्टुमिच्छाम्येकं वदसु तत् शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते दुःखाय निमनस स्वचितायतां विना मम त्वं गतराज्यस्य राज्याङ्गेष्वखिलेष्वपि शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते जानतुपि यथा ज्ञस्य किमेतं मुनिसत्तम अयं च निकृत पुत्रेर्दारिभित्ते तथोजित शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते स्वजनेन सत्यक्तस्ते तु तेषु हाति तथाप्यते एवमेष तथा अहं च द्वावप्यत्यन्त दुःखितौ शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते दिशदोषेऽपि विषये मम त्वक्लिष्टमानसो तत्किमे तन्महाभाग यन्मोहो ज्ञानिनोरपि शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते ममास्य च भवति सा विवेकानन्दस्य मूढता शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते ऋषिर्वाच ज्ञानमस्ति समस्तस्य जन्तुर्विषये गोचरे शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते विषयाश्च महाभाग यन्ति चैवं पृथक् पृथक् दिग्बान्धा प्राणिनः केचिदात्रा बन्धा सदा परे शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते केचिदिवरथा रातो प्राणिनस्तिष्ठय ज्ञानिनो मनुजा सत्यं किन्तु ते नहि केवलं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते यतो हि ज्ञानिनः सर्वे पशु पक्षी मृगादय ज्ञानं च तन्मनुष्याणां यतेषां विरपक्षिणां शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते मनुष्याणां च यतेषां तुल्यं मन्यत् तथो भयो ज्ञानेऽपि सति पश्येतान् पतङ्गान् छावचञ्चुषु शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते कर्णमोक्ष्याति तन्मोहा पीड्यमाननपि क्षुधा मानुषा मनुजा व्याघ्र साविलासा सुधां प्रति शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते लोभात् प्रतिपकाराय नन्वेतान् तीर्ण पश्यसि तथापि ममता वर्ते मोहगर्ते निपातिता शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते महामाया प्रभावेण संसारस्थितिकारिण तन्नात्र विस्मयकार्यो योगनिधिरा जगत्पते शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमोस्तुते महामाया हरे सैषा मत तत्तया समोयते जगज्ञानिना वैद्यते तांसी देवी भगवती ईशा शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते बलदा कृष्ण मोहाय महामाया प्रयच्छति तया विशते विश्वं जगते तच्चराचरम् शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते सैषा प्रसन्न वरदा निर्णाम भवति मुक्तये सा विद्या परमा मुक्तिर्हेतुभूता सनातनी शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते संसार बंध हेतुश्च शैव सर्वेश्वरेश्वरी शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते राजोवाच भगवान् कायिषा देवी महामायति यं भवान् शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्याति हरे देवी नारायणी नमस्ते ब्रवीति कथमुत्पन्ना सा कर्मा स्यास किं द्विज तत्प्रभावा च सा देवी यत्स्वरूपा यद्भवा
शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमस्तुते। तत्सर्वं श्रोतुमिच्छामि ततो ब्रह्म विदाम्बर। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमस्तुते। ऋषिर्वाच इति वसा जगन्मूर्तिस्तया सर्वमिदं ततं। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमस्तुते। तथापि तत्समुत्पत्तिर्बहुधा श्रूयतां मम दैवानात्कायतीर्थमा विभवति सायदा। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। उत्पन्नेसि नेति तदा लोके सा नित्या प्रविधीयते योगनिद्रं यदा विष्णु जगते कारणविकृते। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमस्तुते। आस्तिर्यशेष भजत कल्पान्ते भगवान् प्रभु तदा तवसुरो घोरो विख्यातो मधुकैटभौ। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमस्तुते। विष्णुकर्ण बलभूतौ हन्तुं ब्रह्माण्डमुदितौ सनाभि कमले विष्णु स्थितो ब्रह्मा प्रजापति। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमस्तुते। तिष्ठ्वा तावसुरौ चोग्रौ प्रसुतं च जनार्दनं तुष्टावयोगनिद्रां तामेकाग्र हृदयस्थित। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमस्तुते। विबोधनार्थाय हरिर्हरिनेत्रकितालयां विश्वेश्वरीं जगद्धात्रीं सिद्धिसंहारकारिणीं। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। निद्रां भगवती विष्णुरतुलां तेजस प्रभु। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। ब्रह्मवाच त्वं सहा त्वं सदा त्वं हि वषट्कार स्वरात्मिका। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। सुधा त्वमक्षरे नित्ये त्रिधा मात्रात्मिका चिता अर्धमात्रा चिता नित्या यानुचार्य विशेषत। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। त्वमेव संध्या सावित्री त्वं देवी जननी परा त्वयि तद्धार्यते विश्वं त्वयि तत्सृजते जगत्। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। त्वयि तत्पाल्यते देवी त्वमस्यन्ते च सर्वदा विशिष्टौ सिद्धिरूपा त्वं स्थितिरूपा च पालने। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। तथा समृद्धिरूपान्ते जगतुष्य जगन्मये महाविद्या महामाया महामेधा महास्मृति। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। महामोहा च भवति महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं च सर्वस्य गुणत्रय अभिभाविनी। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। कालरात्रि महारात्रि मोराति सदारुणा त्वं श्री त्वमीश्वरी त्वं ह्रीं त्वं बुद्धिर्बोधलक्षणा। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। लज्जा पुष्टि तथा तुष्टि त्वं शान्ति क्षान्तिरेव च खड्गिनी शूलिनी घोरा गदिनी चक्रिणी तथा। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। शङ्खिनी सापिनी बाण भुसुण्डी परिगायुधा सौम्य समर्धरा शेष सौम्य व्यस्तरी सुन्दरी। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। परा पराणां परमा त्वमेव परमेश्वरी यच्च किञ्चित् क्वचित् वस्तु सदसद्वाखिलात्मिके। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। तस्य सर्वस्य या शक्ति सा त्वं किं त्वस्ति तदा यया त्वया जगत् श्रेष्ठा जगत् पात्यति यो जगत्। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। सोपि निद्रा वशं नित कष्टं श्रोतुमेश्वर विष्णु शरीर ग्रहण ममीशान एव च। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। कारितास्ते यतो तस्त्वं कस्तोतुं शक्तिमान् भवेत् सा त्वमित्वयि प्रभावैश्वर्योदारे देवी संस्कृता। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। मोहयैतो दुरादर्शा वसुरो मधुकैटभो प्रबुद्धं च जगत्स्वामी नियतामच्युतो लघु। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। बोधश्च केतामस्य हन्तुमेतौ महासुरौ। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते। ऋषिर्वाच एवं स्तुता तदा देवी तामसी तत्र वेदसा। शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते।
विष्णु प्रबोधनार्थाय निहन्तुं मधुकैटभौ यत्रस्य नासिका बाहु हृदयेभ्यस्तथोरस शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते निर्गम्य दर्शने तस्तु ब्राह्मणो व्यक्ति जन्मन उक्तस्तु जगन्नाथस्तया मुक्तो जनार्दन शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते एकाणव्यहि शयनात् ततः सददिशे ततौ मधुकैटभौ दुरात्मा नावती वीर्य पराक्रमौ शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते क्रोधरक्ति क्षणाभक्तुं ब्रह्माण्डं जनितोद्यमौ समुत्थाय सतस्ताभ्यं युधे भगवान् हरि शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते पंचवस्त्र सहस्राणि बाहु प्रणो विभो ताव्यप्रति बलोन्मत्तो महामाया विमोहितौ शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते उक्तवन्तो वरोस्मत्तो ब्रियता मिति केशवं शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते श्री भगवान् वाच भविता मध्यमे तुष्टौ मम बद्ध्वा भुवावपि शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते किमनिन वर्ण्यात्र एतावद्धि वृत्तं मया शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते श्रीवाच वञ्चिताभ्यामिति तदा सर्वमापोमयं जगत् सर्वबाधा प्रशमनं तैलकिस्याखिलेश्वरी एवमेव त्वया कार्यमसुन्वैरिविनाशनम् शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते विलोकताभ्यं गदितो भगवान् कमलेक्षण आवां दैन यत्रोर्वि सलीलेन परिप्लुता शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते ऋषिर्वाच प्रत्येक्त्वा भगवता शङ्खचक्र गदाभृता हित्वा चक्र वैच्छिन्ने जगने शिरसितयो शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते एवमेषा समुत्पन्ना ब्रह्मणा सचुता स्वयं प्रभावमस्य देव्यस्तु भूय शृणु वदामि ते शरणागत दीनार्थ परित्राण परायणे सर्वस्यार्ति हरे देवी नारायणी नमोस्तुते चामुण्डायै विचे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विचे हरि ओम हरि ओम प्रसीद परमा भवती भवाय सद्यो विनाशयति कोपवती कुलानि तं तुष्टुभो प्रणति नम्र शिरोधरं सा वाग्भि प्रहर्ष पुलको